केले के आबो है तिलकवा के चौका बिराजो है हे के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे। आगे अंजलि आगे। की गे की कहोही? एकरा नीमन गीत गा के की सुना रहनी है? देखी तो एको सामान सही दिलकई हा, जे दिलकई सब डुप्लीकेटवे है, जे भी दिलकई सब डुप्लीकेटवे है। काहे हमरा जीजा के बहिन काहे खिसियाल है, का बात है? खिसियाल नहीं रहेंगे, देखिए तो एको सामान आप ओरिजिनल लेके आए हैं, सब तो डुप्लीकेटवे है, हैं? अच्छा हमरा लगो तू ज्यादा चिन्हो हो, तोरा चिन्हल भी आबो को जी। देखो तो सब ओरिजिनल है, देखो तो रायमंड के शर्ट पहनल खुनल भाई भाई तक पूछला। हे जी ज्यादा मत बोलिए, सुनिए। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लैलो सिकड़िया जी, टीवी फ्रिज गोदरेज नहीं लैलो सिकड़िया जी, तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी, तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी। 10 लाख नगद दिलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी, 10 लाख नगद दिलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी, तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखारिया जी, तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखारिया जी। स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास और थरिया जी, स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास और थरिया जी, आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुवरिया जी, आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुवरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी, फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी, इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी, इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। पॉलिस्टर के शर्ट लैलो पैंट लैलो तोली सस्ता हुआ जी, पॉलिस्टर के शर्ट लैलो पैंट लैलो तोली सस्ता हुआ जी, तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी, तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। चंदन अमित नहीं ललको सामान सस्तौआ जी, चंदन अमित नहीं ललको सामान सस्तौआ जी, जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी, जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। अरे बेटा अमित, सब गोतिया नैया के चला लेनी रे, गाड़ी खुले वाला, फिर बाद में न कहता थे कि हम छूट गेलियो। चारों तरफ से तो चला दिलियो बाबूजी, उ टोला में ओने बलेसर चा, ई टोला में ने जुगल चा, ओने कौची कह उनकर नामा की है महेश चा, और एने अगर बचल खुचल तोरा कुछ लगो तो रे रे भाई मारा जो एक बार तो घूम ला बउआ, बचल खुचल होते जाए आ जीते। आ तोर ध्यान में कने आपको बाबूजी लगो फोन आ रहलो। फोन आवे था, अरे पता नहीं चले रे, गड़बड़ा जा है। हेलो। हाँ प्रणाम समधी जी, हम चेनेसर बोलती हो। हाँ समधी जी, हम प्रणाम करत हो। काहे लेट कर ले हो समधी जी, जल्दी आवा ना, यहाँ लौंडा के नाच कर ले हो। लौंडा के नाच का बोल दला समधी साहब, 5 मिनट में तुरंत गाड़ी खोले थी। जी समधी साहब से झूठ काहे बोल देलो जी कि लौंडा के नाच रख ले हो। अरे तू अपन काम कर ना, अपन समधी के हम नहीं जान रही है। अरे तू बात समझी ना, ने लौंडा के नाच के लिए समधिया जल्दी नहीं जाती। समधियो हाथी से एकदम का लौंडो असले रहा थी। हो गलो बाजी, पूरा गांव के चला देली, अब कोई नहीं था, तू चल गाड़ी खोल। आए रे तो पूरा तू गांव चला ले, नहीं तो कोई आदमी आयल तू है ना तो कौन पर आती जाओ। बाबूजी गाँव में आदमिया उड़ के अइतै, जितना आदमिया रहते उतना नहीं देते, 3-3 गो बराती निकल गए गाँव से। जे लोग तो चलब। अरे चले ना भाई, तब का करे नहीं तो से रखा पकार के लहमी। चल चल चल, हम समझिया के तो लौंडा का व्यवस्था कैले रे बाप। हाले देखी देखने ना भाई मारा सबके सब चिंता आ इनका लौंडे लौंडी के चिंता रहो। अरे बेटा तू ना समझो बात के, हम लौंडा के पुराना आशिक है बाबू। चल चल चल। आहे सब मिलके गीत गाहू ने है, बरातिया आ गेल थी। मोरिया पहिर दुल्हा लागल हो दुवरिया, कहाँ छोड़ल हो दुल्हा बहिनी छिनरिया, कहाँ छोड़ल हो दुल्हा बहिनी छिनरिया। ए समझे जी भीतराई ठुकल रहा बाहर के बाहरे बाहर समझी मिलन करवा हा। अरे बेटा अमित, ए भैंस महाराज जरा खोल गेटवा रे, चले जाए जो, चल समधी मिलावन करे ला। आजी समधिया तो हो कि समधिया हम सब जा उतर के करो समधी मिलन, रोक ले हो की। ए समधी सा बाहर निकला दूल्हा के गाल उल से काय होता है। दुल्हा के गाल सखी लागो है लाल तनिया के चुमाओ, दुल्हा के गाल सखी लागो है लाल तनिया के चुमाओ। कहाँ गेलै लड़का के पापा गे सखी गारी सुना, कहाँ गेलै लड़का के पापा गे तनी गारी सुना। देखी रे बेटा जनियन कैसे गरिया रहल थी है, तोरा अच्छा लगे तो ना सुन के। अरे तू कुछ दे बेटा दे। हट ने बाजी, एकरा बहन केरा तो हम ही एक चोट दे दे। अरे पगला है, जब बड़ा भाई है तो तोर की जरूरत है, तो तो रुके न बाबूजी, हम मेरा ईट का जवाब पत्थर से दे। भौजी के बहिन भाई लागे रंगीन कोई एकरा पटा, भौजी के बहिन भाई लागे रंगीन कोई एकरा पटा। कहाँ गेलै लड़की के मैया रे हमर बाबू से मिला, कहाँ गेलै लड़की के मैया रे हमर बाबू से मिला। देखो सामने साहब हमारे मलकिनी पर नजर डालते हैं, गलत बात ना है। अच्छा रहे दहु न का करवा हुआ, समझी ना थी तो हमरे लगा के न कहा के, कहाँ अपना लगा के कहा के। आज जी समझी जी चलो ना, जमाला का समय हो गए। हाँ समझी जी चला चला जल्दी चला ने। अरे चलन भाई चले तो है ये कहला कि लौंडा के नाच रख ली तो कखनी देखे हो। देखे वो समझी जी जरा जमालवा होवे ता ने। पियर मटिया कहाँ के कुदार है, कहाँ के पियर मटिया कहाँ के कुदार है, आहे कहाँ के जनमल दुल्हा लगल कुवार है, आहे कहाँ के जनमल दुल्हा लगल दुआर है। गाया के पियर मटिया जमुई के कोहदार है, गाया के पियर मटिया जमुई के कोहदार है। पहला वादा के दुल्हा साली लगल दुआर है, पहला वादा के दुल्हा काम करा समझी साहब, लेट मत करा, चला जल्दी खाना खा ला तो। अरे खानवा तो खाबे करवे समझी साहब, लेकिन कहला है लौंडवा के नाचवा तो हमरा ध्यानवा लगल है, जरा एक आध दू गाना सुनवा दे ने। ए समझी साहब सबके लगल है भूख, चला पहले खाना खा ला ने, ओकर बाद रख लियो दूल्हा में ताड़ी पी लेबे मुंड में, तल लौंडा के नाच देखल जीता है। समझी गाली न बुझी हम मजाक करही, समझी गाली न बुझी हम मजाक करही, हमर भैया कुंवार तोहर बहिन मांगही, हमर भैया कुंवार तोहर बहिन मांगही, हमर भैया कुंवार। अरे बेटा अमित जरा तू कुछ बोल रे, खानी खाना उना कम दे तू, गाड़ी ज्यादा दे तू बप्पा। अच्छा बाबूजी तू शांत रहो ने, एक बार फिर ई सब दबे तो कुछ बोलबे न करते। आप काहे इतना चपड़ चपड़ कर रहे हैं जी, ज्यादा हीरो नहीं बनिए। ए साली जी तू ज्यादा हीरोइन नहीं बना, सुना। साली गाली नहीं बुझिया मजाक करही, साली गाली नहीं बुझिया मजाक करही, हमर चाचा कुमार तोहर चाची मांगही, हमर चाचा कुमार तोहर चाची मांगही, हमर चाचा कुमार। अरे बेटा अमित जरा उठाओ रे, जरा ज्यादा चपा गलो रे बाप, उठलो न जाए था। आए माए समधिया कितना खा लेल के उठलो न जाए। आगे माई सभे बरतिया न उठी उठी जाए, आगे माई सभे बरतिया न उठी उठी जाए, आगे माई समधि भड़ुआ के उठलो नहीं जाए गे माई, पतला हो के चाटी चाटी खाई गे माई। अरे बेटा कने गेल तू समझी साहब, जरा बुला के लाओ तोरे, कहलती कि लौंडा के नाच है दूल्हा ताड़ी रख ले, घड़ी नजरो न आथी रे। चलो न बाबूजी, जैसन तो वैसन ऊ, राम मिलावल जोड़ी एक अंधा कोढ़ी, वो अब तोरा नजर आई तो। हाँ तेरी भला बताओ तो पहले, अब हमरा बिना लौंडा के नाच देख ले बिना नींद नहीं तो रे। आगे अंजलिया, आगे माई गे माई देखी ने गे, पूरा गांव भर नाम हंसवा देल कई रे बाप। आगे की होले गे? देखी ने टोटो से आइलै बरतिया बप्पा, आगे लगो है कंजर खानदान से पाला पड़लै गे माई, बाबूजी के 20 लाख रुपया कुल पानी में चल गेलै। अरे अब उतरहीन बे, अभियो बैठले रामी लगो कहियो टोटो पर नहीं बैठले आकी। आओ ऐसे काहे बोल रही, दोसर के सामने बेइज्जती करबे हमी की? अरे कने वो कुर्सी उर्सी लाबो नहीं यार, हम लोग बाराती आ गए, इतना गर्मी लग रहा है, कूलर लगवा 4-5 गो। आगे माई गे माई देखी न गे कितना फुटानी झारो है, अपने अइलै टोटो से आउ यहाँ आके कूलर एसी खोजो है। अरे मुँह का देख रहा है यार, जल्दी लाबो नहीं यार, एसी तेसी कूलर तूलर लाओ, नाश्ता पानी करवाओ, भूखल है हम लोग, अभी मुँह देख रहा है। हे चुपचाप जा खड़ा हो वहीं बैठ जाइए। आई तरीके ये जई बैठल को भाई आए हैं टोटो से खोजिएगा कुर्सी है। अरे काहे साली जी इतना गोसाल काहे हैं, अइला गैला समझ रहा है का, सरकारी नौकरी वाला है, चपरासी है चपरासी। अच्छा बड़का सरकारी नौकरी वाले हैं तो एगो गाड़ी नहीं मिला है कि टोटो से आ गया। अरे साली जी इतना गोसाल काहे हैं, स्वागत कीजिए स्वागत। हाँ तो सुनिए ना स्वागत। टोटो चढ़ी आइलै बरतिया तो एतना फुटानी झारो माई, टोटो चढ़ी आइलै बरतिया तो एतना फुटानी झारो माई, बाबू के दहेज वाला पैसा लेला कई सब घरे में बचाई, बाबू के दहेज वाला पैसा लेला कई सब घरे में बचाई। तेज बारी चलो है लगाना मुश्किल से कैली आई जोगार, तेज बारी चलो है लगाना मुश्किल से कैली आई जोगार, टोटो से ना आईतियो ये साली बहनी तोरी रातो हलकुआर, टोटो से ना आईतियो ये साली बहन तोरी रातो हलकुआर। अच्छा पैसा बचाने का मन था, गाड़ियाँ नहीं मिल रहा था आपको, झूठ बोलते हैं। अरे का बताएं साली जी, शशि भैया के एगो 3 चक्का वाला स्कॉर्पियो था, वो पंचर हो गया रास्ते में। अच्छा झूठ बोलिएगा, 3 चक्का कोई स्कॉर्पियो होता है? आज टेम्पुआ के नाम प्यार से स्कॉर्पियो रख दिए हैं। हाँ, ऐसने ऐसने बाराती पिटाता है, समझे ना। हाँ मंगलियै मोछ वाला अइलै सबनी मोछा गे, हाँ मंगलियै मोछ वाला अइलै सबनी मोछा गे, समधी भरुआ देख सखी काम कल कैनी जहाँ बरतिया के, सखी गरिया सुनाओगे बरतिया के, सखी गरिया सुनाओगे बरतिया के। गाड़ी नहीं सुनाबो तोरे हो तो बराबरी है, गाड़ी नहीं सुनाबो तोरे हो तो बराबरी है, सब बरतिया घूमी के जाइबो भाई से करिहा शादी सुना साली है, बनिहा भाई के सहजादी सुना साली है, बनिहा भाई के सहजादी सुना साली है। आ बिरजा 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 हो गया जी, सब बराती वाला खाए ले चलिए। ए अमित भाई चलन हो, भूखल पेटा तो टटरा गेलियो आ उल्टा ही सब गरिया गरिया के अजी अइले हो एकदम। हाँ चल चल हो आगे चल ही ने गे, कुल बरतिया खाए गेलौ ओजो गरियबै। हाजी ए समधी जी जरी कमे खाइएगा नहीं तो पेटवा आपका फट जाएगा। जादे जादे पूरी खाना कम खाना दूध वाला खीरावा जी, जादे भले पूरी खाना कम खाना दूध वाला खीरावा जी, बड़ी महंगा है मोटर पनीरवा जी, बड़ी महंगा है मोटर पनीरवा जी। अजी कमे लियो तिलक साली दले रहो हमारो बचाना माहे, कमे लियो तिलक साली दले रहो हमारो बचाना माहे, ना खिलैल हो तू खसी के मटाना माहे, ना खिलैल हो तो कही के मटाना माहे। अरे बेटी के बेटी के मायो के मायो। ए जीजा जी। का जी साली जी? हमारा दीदिया के अच्छा से ख्याल रखिएगा। हाँ जी बिल्कुल, अगर आपको विश्वास नहीं है तो आप भी संगे चलिए, अपना दीदिया का ख्याल खुद रखिए। हाँ ठीक है कहते हैं। ए भाई सुन हो, टंकिया फूल कर दे। हाँ 1700 दीजिए। आए बापा। कौन टेंशन में जीजा जी घुस गए हैं, मुंह लटका के आप कहे रूस गए हैं। ए जीजा जी क्या हुआ? कौन टेंशन में जीजा जी घुस गए हैं, मुंह लटका के आप कहे रूस गए हैं। देखिए साली जी ये हम दोनों का आपस का मामला है, आप बीच में मत पड़िए। बड़ी महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे, अपने भैया को करो तुम कॉल, रिटर्न इसको भेज देंगे। बड़ी महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। हेलो मैया गे, की भेलो बेटी घर ना पहुँचले? आगे कैसन दामाद मिल गे, बीच रोडवा पर डरामा कैले हो। भैया ना भैया के फोनवा दे ना। प्रणाम जीजाजी। हाँ साला साहब खुश रहो, लेकिन गलिया लेके जा, सुन लो ना हमरा से ये सब तेल उल भरावल नहीं पार लगतो। काहे मेहमान तू ही ने कहा लो हाल कि R15 लेबो, त अब की होलो? गाड़ी के बदले हमको भैंस चाहिए, बाकी जो बचेगा पैसा कैसे चाहिए। गाड़ी के बदले हमको भैंस चाहिए, बाकी जो बचेगा पैसा कैसे चाहिए। हमर सैया हो नहीं गोबरा उठैबो, मवेशिया के सनी पानी नहीं लगैबो। मेरे बात को ना समझो माखो, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे, अपने भैया को करो तुम कॉल, रिटर्न इसको भेज देंगे। बहुत महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। ए जीजा जी काहे ले झूठो के तमाशा बनैले हो, ला हमें पैसा दे ही हो। गाड़ी रोको, राइड करो गाड़ी को। हाँ हाँ रुक रहे हैं, रुक रहे हैं, क्या दिक्कत है? क्या दिक्कत है? दिक्कत है, दिक्कत है, ट्रिपल लोडिंग और दूसरा में हेलमेट नहीं है। दूर पागला, अबरी कौन मुड़िया में हेलमेट पहनिए बे पागल, दिनों में नहीं दिखाई दे तोरा। सुनो, हेलमेट नहीं है और ट्रिपल लोडिंग लाइसेंस भी नहीं है, 5000 का चालान लाओ, नहीं तो गाड़ी थाना में जाएगा। ऐसा कर तो गाड़ी रख, हम चला लियो। चल चल देखो ही की। अब एक बार तनी फोन में फिर से लगाओ तो अपन भैया के। चारों तरफ है घुसखोरी का धंधा, हमसे न संभलेगा गाड़ी का फंदा। चारों तरफ है घुसखोरी का धंधा, हमसे न संभलेगा गाड़ी का फंदा। चंदन ये दो बंसी पगलेट हो पिया, काहे किनलो हेलमेट हो पिया। जादे बोल मत, तेजे पटक दबो। चंदन जानेगा, अमित जानेगा, पीतेगा ढोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। अपने भैया को करो तुम कॉल, रिटर्न इसको भेज देंगे। बहुत महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। कैसे के दिनवा कटताओगे मैया? अरे बेटा की होलो, काहे लगे मुँह लटकले ही? हाँ हम नहीं करबो बियाह तो नहीं करबो। अरे काहे बेटा की होलो, आखिर बतिया की हो बताओ ना। आगे की बताइयो, जिंदगी के सवाल है। अरे बेटा तो परिवार अच्छे है, लड़की अच्छे है, तो तोरा की दिक्कत हो? दोसर लड़की से शादी करवाओ ना, कर लेबो, ओकरा से नहीं करबो। मौरिया पहिर काहे रुसल ही रे बेटा, बतावे गलती। मौरिया पहिर काहे रुसल ही रे बेटा, बतावे गलती। सब कोई टेंशन में पड़ल हो रे तोरे चलती, सब कोई टेंशन में पड़ल हो रे तोरे चलती। करे नहीं जइबो सदिया, सुने गे मैया हो बाबू के गलती। करे नहीं जइबो सदिया, सुने गे मैया हो बाबू के गलती। लड़की करिया खोजला कऊ दहेज के चलती, लड़की करिया खोजला कऊ दहेज के चलती। पहिले बोलती हल बेटा बोलही तू आज रे, की कहतो सोचे तानी गौआ समाज रे। रे बेटा सब देख के हंसताऊ रे। शादी बियाह नहीं है गुड्डी गुड़िया के खेल गे, सब मिल चलाबो हमर जिंदगी पर रेल गे। लड़की रह तोहर सुनर ता हम हाथ काहे मलती हो बाबू के गलती। लड़की रह तोहर सुनर ता हम हाथ काहे मलती हो बाबू के गलती। लड़की करिया खोजला कऊ दहेज के चलती, लड़की करिया खोजला कऊ दहेज के चलती। काहे नाही देखले अमित अपने से जाई के, सजल है बारात अब बोलो ही मुँह लटकाई के। चंदनिया दू बंसी करले हालौ बीरो उल्टे बाबू करे पर कैला खून कुरोध गे करके माना मानी अपन चलाई दिल खून चलती हऊ बाबू के गलती करके माना मानी अपन चलाई दिल खून चलती हऊ बाबू के गलती लड़की करिया खो चलकौ दहेज के चलती लड़की बनारी खो जलकौ दहेज के चलती। आगे पूजवा आगे प्रीतिया आगे बरातिया अइलै गे। आगे मैया बजवा नहीं ललके गे बापा डीजबो नहीं ललकै। सब बुझाए कंजूस है कि सब पैसा अपना घरा में रख के अइलै है गे। कुछ कही नहीं गे कही नहीं। पापा के देलका तिलक सभे घर में बचैलकै। घर में बचैलकै। पापा के देलका तिलक सभे घर में बचैलकै। हमार पहुना हमार पहुना डीजे बजाबो नहीं लैलकै। हमार पहुना डीजे बजाबो नहीं लैलकै। नवादा जिला के इज्जत सभे माटी में मिलैलकै। नवादा जिला के इज्जत सभे माटी में मिलैलकै। हमार पहुना हमार पहुना आपन नमवा हँसैलकै। हमार पहुना आपन नमवा हँसैलकै। हाँ दूध तेरी के। हेलो हेलो अरे कहाँ रख दी बे? अरे बहन के गड़िया पंचर ना हो गलन रे। अरे तो साला सब चीज छै तो बात गाड़ी सुनै में बे। अबे जल्दी आहिन रे। बस आ गलियो रे नजदीक में हिन रे आ गलियो। बहिन ई सब कौची कर ले रे भाई मुड़िया उड़िया धुन ले यार ले। अरे रे रे बंद कर। की होले रे? अरे बजाही नहीं अमित आशिक वाला नयका गाना बे। जे छौरी अच्छा ओकरा नाचे नहीं आवे। जे छौरी अच्छा की कहली रे? जे छौरी अच्छा ओकरा नाचे नहीं आवे। जे छौरी अच्छा ओकरा नाचे नहीं आवे। अच्छा। खेलार छौरी डीजे पे कमर लचकावे। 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 आगे कैसन बरतिया अइलै गे एको गो के मुंह कान चिक्कन नहीं है। आगे गरिया है ना गे गरिया है ना। हम मंगाया मोटका मोटका छोटका काहे अइली रे। हम मंगाया मोटका मोटका छोटका काहे अइली रे। हे रे छोटका काहे अइली रे। मारबौ सबके हरिये हरिये सबके नाम हँसैली रे। मारबौ सबके हरिये हरिये सबके नाम हँसैली रे। मारबौ सबके हरिये हरिये। अच्छा मना लियो कि हम पातर दुबरिए शंकर मोटा हम नहीं चलता। हाँ रे दौड़ते। सुने सुने रे यार छौरी खोजो हई मोटा भतार। सुने सुने रे यार छौरी खोजो हई मोटा भतार। सुने सुने रे यार आज लग जाता हूँ सबके जोगाड़। सुने सुने रे यार छौरी खोजो हई मोटा भतार। अरे चल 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 बीजे होलै बे चल जल्दी। हाँ चल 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 चल। पुड़िया कम कम खाना बरतिया पुड़िया है बड़ी महंगा जी। पुड़िया कम कम खाना बरतिया पुड़िया है बड़ी महंगा जी। अरे पुड़िया है बड़ी महंगा जी। आ बहिन खातिर गिफ्ट दे ए साली जी, क्या है? खाना पीना तो बहुत हो गया। हाँ? थोड़ा सा मस्ती भी होना चाहिए। मस्ती का है? प्यार करके साली रात से बिहान करेंगे। मुँह देखे है अपना, जाके देखे है ना। प्यार करके साली रात से बिहान करेंगे। अच्छा? प्यार करके साली रात से बिहान करेंगे। गाल में चुमा लेके सियान करेंगे। गाल में चुमा लेके सियान करेंगे। गाल में चुमा लेके अगरबत्ती ज्यादा के ध्यान धरेंगे। अगरबत्ती ज्यादा के ध्यान धरेंगे। अच्छा? गाल में चुमा लेके सियान करेंगे। गाल में चुमा लेके सियान करेंगे। गाल में चुमा लेके। तो अपना छोटकी बहनिया को कर दीजिए ना सियान। गुड मॉर्निंग सर। हाँ गुड मॉर्निंग बच्चों। हाँ तो कल मैं पढ़ाया था मैथ में, चैप्टर का नाम था रेखा, और मुझे आशा नहीं पूरी उम्मीद है तुम लोग मेरा क्वेश्चन बता दोगे। हाँ सर पूछो ने, हम पूरा कंठास्त कैले ये तो। बाहर झूपना ये न होलै बात। हाँ सर पूछो ने, हमनियो बता देबै। वाह आज तो तोहनी सब हमर दिल खुश कर दनी बच्चा। अच्छा ठीक हो, पहला क्वेश्चन बताओ, रेखा किसे कहते हैं? रेखा? अरे जुगला कल नहीं स्कूल बारे, हम तो कल नहीं एलू हल। रेखा के केरा कहे रे? हमरा की पता भाई, हम तो कल खेत पटा रही हल, हम तो कल नहीं एलू हल स्कूल। रेखा, हाँ हमरा याद आ गया सर। रेखा, रेखा मदन लाल के बेटिया के बड़की बेटिया के नाम है रेखा। है रे, हमर पापा के नाम नहीं ले, तोरा से बड़ हकुन की छोट रे, बोले में लाज नहीं लगो हो। है गे सुलेखा, सही सही बताइया, तोर बड़की बहनी के नाम नहीं हो रेखा? आज की गलत बोला जी। अरे तुम दोनों लड़ना बंद करो, हमको पता है तुम दोनों कितना पढ़ाकू है। आज शनिचर है, तनी गाना उना सुनाबो। ए सर गाना उना का सुनाए, अंतराक्षरी करवा दीजिए ना। अच्छा ठीक है, तो तुम ही शुरू करो। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। मौसी लू रे छोड़ा गाओ। मौसी? ए भाई अमिता सिंह वाला गाना गाही ने, मलबो भी जरूरी है। बाहरे झोपना बड़के चीज याद दिलाई ना। हाल ले सुन मौसी, मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। तो हनी दोनों के बिना मर जीवन अधूरी है। मलबो भी जरूरी है, मौगी भी। अरे अरे मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। हाथ से गाओगे, हाथ से। हाथ से? हाथ से ऐसे गईबो न रे कि हार जइहे। आगे हाँ गे गाबै ने, बोलबे करे हैं बरजा दे तो। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मोरे हमरो टोपी सा घाघरा ए गोरी। अरे जान मारे हमरो टोपी सा घाघरा ए गोरी। देखिए सर हमारा घाघरा खींच के फाड़ दिया। नहीं सर पहले से फटल है। हाँ गे पहले से फटल है। हम नहीं कल बम जाइयो मार दल को हमरा। अरे तुम लोग लड़ाई झगड़ा काहे ले कर रहा है? अंतराक्षरी खेलेगा कि मारा पीटी करेगा? ढेर नौटंकी नहीं कर, रस से हुआ रस से गाओ, नहीं तो हार मान। हार काहे मानबोगे? ले सुन रस से। हाँ हाँ सुनावे ने। राजा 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 करे जाने समाजा, उठा लतानी कोरा बेचाई खूबे माजा। अब हिया में कसी के सैया, हाय दैया मार डाला रे। अरे लूट ले ले 500। सर देखिए लड़का लड़का में गंदा खेल रहा है। अरे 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 तुम लोग क्या कर रहा है? कलाकार को फीलिंग में आना बुरा बात है क्या सर? अरे तुम भागता है वहाँ से कि नहीं? जा रे मास्टर, हमरा मूड खराब कर दिया। आओ भाई बा बहिया में कसी के सैया मारेला कचा कच कच कच। बहिया में कसी के सैया कच कच कच। अरे गनमा खत्म हो गए, बेचुप रही ने। अरे चोट्टा, तुम कौन ध्यान में डूब गया है? वहाँ से उठ के इधर आता है कि नहीं? लड़की के बीच में जाके बैठ गया है, शर्म आता है इसको। आगे सुलेखवा गाँव ने गे च से हो च से। चलनी के चलल दुल्हा सुपा के फटकार है। चलनी के चलल दुल्हा सुपा के फटकार है। आ निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है। निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है। निंदिया के मातल दुल्हा। सर हसे अइलै? हसे अइलो तो हार मी अब काल मरा रहलो तो। अरे पहले गाँव ने। हाथ में मेहंदी मांगे से नूराबा, हाथों में मेहंदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। अरे पहले पहले जब गईनी गबनमा। अरे बस करो, हो गया। नहीं सर, हमारा दिल कह रहा है पूरा गाने का। का हो सारू भाई, ठीक लग रहा ने? आओ भाई बा। पहले पहले जब गईनी गबना मोरा सासू से झगड़ा हो गईले। हाथ में मेहंदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। जीत गलियो गे। जो ने बोलिए के जीतमा। हे जीजाजी, बैठल बैठल झुपकी रहल हो। अगर नींद आ रहल हो तो थोड़ी देर सुत जा भीतरा में। आजी नहीं जी, सुतबे ये जाकी जाय के है घारा, बहुत देर हो रहा है ना, बात समझो। रुका ना जीजा रुका, जाए के तो है ये है। अजी नहीं साली जी, फिर अबे तो रुकबे। देखो ना मैया के फोन आ रहा है, वहाँ भी कुछ वेद व्यवहार है। ओ मतलब अभी जाए। शादी हो गेल कर हो विदाई साली जी, काहे रखले हो भीड़ा वाला गाई साली जी। आगे मैया जीजा जाइथिन गे। शादी हो गेल कर हो विदाई साली जी, काहे रखले हो भीड़ा वाला गाई साली जी। जे हो करे के कर झटपट है। आगे दीदी, आगे दीदी, कान्ही नहीं गे। अब जाए के न पड़तो कान्ही। अच्छा कान्ही पड़ते गे? हाँ गे, हमरा से लोर नहीं गिरतो, तनी अखिया में पनिया लगाई दे। आगे मैया जबले हम हलियौ सेवा पानी तोरा कलियौ बेटी के भूली है मात गे। आगे मैया जबले हम हलियौ सेवा पानी तोरा कलियौ बेटी के भूली है मात गे। म्यूजिक बाय टिंकू तूफान। आज पापा जबले हम हलियो सेवा पानी तोरा कलियो बेटी के भूली हम जी। आज पापा जबले हम हलियो सेवा पानी तोरा कलियो बेटी के भूली हम जी। हे जी ड्राइवर साहब, आज ये ड्राइवर साहब तनी रोको ने गड़िया। अबरी की होलो तोरा? ऐसे काहे बोलो हो जी, देखो तो जी हमर कारी भैंसिया इजे पड़ी कान रहल है, तनी मिल लेवेला दाजी नहीं तो हार के मर जईते। आगे मोर कारी रे कारी, आय रे मोर कारी। हाँ प्रणाम मैया। खुश रह बेटा, ससुरारिया से चलनी रे। आगे की बताइए मैया, तोर पुतहिया पागल मिललो हा, 1 घंटा तो मैया बाबू बहिनिया जोरे कान लो, अबरी देखी रस्तैया मगलिया रोका के भैंसिया जोरे कान रहलो। बोल अब हम की करियो? की हो गेलौ रे? लागो होले लहिया गे मैया, रोकले हो रहिया गे मैया, अरे बह पकड़ी के पगहिया पगली पुतहिया गे मैया, आगे रो बह पकड़ी के पगहिया पगली पुतहिया गे मैया, आगे लागो हक हो तो जगह सहिया पगली पुतहिया गे मैया। ऐसे काहे करो जी, बकरिया पठरुआ से लगाओ तब नहीं मिलिए। अरे तब मिल ही ने, तोरा के मिले से मना करो, जितना मिलना हो आज मिल ले। आगे भैया हम तोरा चारा बोलियो, चारावा खिया बोलियो, हम तोरा चारा बोलियो, चारावा खिया बोलियो, के घोसिया गोड़ के खियाई तौगे भैंसिया, के तोरा पनिया पियाई तौगे भैंसिया, साँझे सबेरे के नहाई तौगे भैंसिया। देख हम जाई थे उकारी, अब तोरा चरैयो कि अपन घर चलैयो। अच्छा चुप, तू नहीं रो, तू काहे रोही, हम फिर अइबौ तो तोरा चरैबौ। चुप। हे देख चलमा तब चल, नहीं तो बकरिया भैंसिया से जाई मिलते रहा, हम चल लियो अपन घर। अजी काहे ऐसे करो जी, मिले देऊ ना सबसे। हे देख हम तोर मन के बात समझ गेलिए, तोरा जौन जौन चीज चाहिए सब खरीद। आगे कुछ के कमी नहीं होता गे धनिया, रोजे खरीद देबो साड़ी गे। आगे कुछ के कमी नहीं होता गे धनिया, रोजे खरीद देबो साड़ी गे। आ दू जोड़ा कीन देबो भुआरी बकरिया, दूगो खरीद देबो पारी गे। आ दू जोड़ा कीन देबो भुआरी बकरिया, दूगो खरीद देबो पारी गे। अच्छा तो ठीक हो, चलो। अरे बेटा अमित, सब गोतिया नैया के चला लेनी रे, गाड़ी खुले वाला, फिर बाद में न कहता थे कि हम छूट गेलियो। चारों तरफ से तो चला दिलियो बाबूजी, उ टोला में ओने बलेसर चा, ई टोला में ने जुगल चा, ओने कौची कह उनकर नाम की है महेश चा, और एने अगर बचल खुचल तोरा कुछ लगो तो रे रे भाई मारा जो एक बार तो घूम ला बउआ, बचल खुचल होते जाए आ जीते। अब तोर दिन में कने आपको बाबूजी लगो फोन आ रहा, फोन आवे था। अरे पता नहीं चले रे, गड़बड़ा जा है। हेलो। हाँ प्रणाम समधी जी, हम चेनेसर बोलती हो। हाँ समधी जी, हम ऊपर नाम करे थियो। काहे लेट कर ले हो समधी जी, जल्दी आवा ना, यहाँ लौंडा के नाच कर ले हो। लौंडा के नाच का बोल दिला समधी साहब, 5 मिनट में तुरंत गाड़ी खोले थी। जी समधी साहब से झूठ काहे बोल देलो जी कि लौंडा का नाच रख ले हो। अरे तू अपन काम कर ना, अपन समधी के हम नहीं जान रही है। अरे तू बात समझी ना, ने लौंडा के नाच के लिए समधिया जल्दी नहीं जाती। समधियो हाथी से एकदम का लौंडो असले रहा थी। हो गलो बाजी, पूरा गांव के चला देली, अब कोई नहीं था, तू चल गाड़ी खोल। आए रे तो पूरा तू गांव चला ले, नहीं तो कोई आदमी आयल तू है नहीं तो कौन पर आती है जाओ। बाबूजी गाँव में आदमिया उड़ के अइतै, जितना आदमिया रहते उतने जैतै, 3-3 गो बराती निकल गए गाँव से, जे लोग तो चल। अरे चले ना भाई, तब का करे, नहीं तो से रखा पकार के लहमी। चल चल चल, हम समझिया के तो लौंडा का व्यवस्था कैले रे बाप। हाले देखी देखने ना भाई मारा सबके सब चिंता, आ इनका लौंडे लौंडी के चिंता रहो है। अरे बेटा तू ना समझाऊ बात के, हम लौंडा के पुराना आशिक ही बाबू। चल चल चल। आहे सब मिलके गीत गाहू ने है, बरातिया आ गेल थी। मोरिया पहिर दुल्हा लागल हो दुवरिया, कहाँ छोड़ल हो दुल्हा बहिनी छिनरिया, कहाँ छोड़ल हो दुल्हा बहिनी छिनरिया। ए समझे जी भीतराई ठुकल रहा बहा कि बाहरे बहा समझी मिलन करवा हा। अरे बेटा अमित, ए भैंस महाराज जरा खोल गेटवा रे, चले जाए जो चल समधी मिलावन करे ला। आजी समधिया तो हो कि समधिया हम सब जा उतर के करो समधी मिलन, रोक ले यो की। ए समधी साहब बाहर निकला दूल्हा के गाल उल से काय होता है। सखी लागो है लाल तनिया के चुमाओ, दुल्हा के गाल सखी लागो है लाल तनिया के चुमाओ। कहाँ गेलै लड़का के पापा गे सखी गारी सुना, कहाँ गेलै लड़का के पापा गे तनी गारी सुना। देखी रे बेटा जनियन कैसे गरिया रहल थी है, तोरा अच्छा लगे तो न सुन के। अरे तू कुछ दे बेटा दे। हट ने बाजी, एकरा बहिन केरा तो हम ही एक चोट दे दे। अरे पगला है, जब बड़ा भाई है तो तोर की जरूरत है, तो रुके न बाबूजी, हम मेरा ईट का जवाब पत्थर से दे। भौजी के बहिन भाई लागे रंगीन कोई एकरा पटा, भौजी के बहिन भाई लागे रंगीन कोई एकरा पटा। कहाँ गेलै लड़की के मैया रे हमर बाबू से मिला, कहाँ गेलै लड़की के मैया रे हमर बाबू से मिला। देखो सामने साहब हमारे किन्ने पर नजर डालते हैं, गलत बात ना है। अच्छा रहे दहु न का करवा हुआ समझी ना थी हमरे लगा के न कहा के कहाँ अपना लगा के कहा के। आज जी समझी जी चलो ना जमाला का समय हो गए। हाँ समझी जी चला चला जल्दी चला ने। अरे चलन भाई चले तो है ये कहला है कि लौंडा के नाच रख ली तो कखनी देखे वो देखे वो समझी जी जरा जमालवा होवे ता ने। के पियर मटिया कहाँ के कुदार है, कहाँ के पियर मटिया कहाँ के कुदार है, आहे कहाँ के जनमल दुल्हा लगल कुवार है, आहे कहाँ के जनमल दुल्हा लगल दुआर है। गाया के पियर मटिया जमुई के कोहदा रहे, गाया के पियर मटिया जमुई के कोहदा रहे। पहला वादा के दुल्हा साली लगल दुआ रहे, पहला वादा के दुल्हा साली लगल दुआ रहे। एक काम करा समझी साहब लेट मत करा, चला जल्दी खाना खा ला तो। अरे खानवा तो खाबे करवे समझी साहब, लेकिन कहला है लौंडवा के नाचवा तो हमरा ध्यानवा लगल है, जरा एक आध दू गाना सुनवा दे ने। ए समझी साहब सबके लगल है भूख, चला पहले खाना खा ला ने, ओकर बाद रख लियो दूल्हा में ताड़ी पी लेबे मुंड में ता लौंडा के नाच देखल जीतै। समझी गाली न बुझी हम मजाक करही, समझी गाली न बुझी हम मजाक करही, हमर भैया कुंवार तोहर बहिन मांगही, हमर भैया कुंवार तोहर बहिन मांगही, हमर भैया कुंवार। अरे बेटा अमित जरा तू कुछ बोल रे, खानी खाना उना कम दे तू गाड़ी ज्यादा दे तू बप्पा। अच्छा बाबूजी तू शांत रहो ने, एक बार फिर इस होगा तबे तो कुछ बोलबे न कर। आप काहे इतना चपड़ चपड़ कर रहे हैं जी, ज्यादा हीरो नहीं बनिए। ए साली जी तू ज्यादा हीरोइन नहीं बना सुना। साली गाली नहीं बुझिया मजाक करही, साली गाली नहीं बुझिया मजाक करही, हमर चाचा कुमार तोहर चाची मांगही, हमर चाचा कुमार तोहर चाची मांगही, हमर चाचा कुमार। अरे बेटा अमित जरा उठाओ रे, जरा ज्यादा चपा गलो रे बाप, उठ लो न जाए था। आय माय, समधिया कितना खा लेल के उठलो ना जाहे। अगे माई सभे बरतिया न उठी उठी जाए। अगे माई सभे बरतिया न उठी उठी जाए। अगे माई समधि भड़ुआ के उठलो नहीं जाई गे माई, पतला हो के चाटी चाटी खाई गे माई। अरे बेटा कने गेल तू समधी साहब जरा बुला के लाओ तोरे कहलती कि लौंडा के नाच है दूलमनी ताड़ी रख ले इते घड़ी नजरो न आथी रे। चलो न बाबूजी, जैसन तो वैसा नु राम मिलावल जोड़ी एक अंधा कोढ़ी, वो अब तोरा नजर आई तो। हाँ तेरी भला बताओ तो पहले, अब हमारा बिना लौंडा के नाच देख ले बिना नींद नहीं तो रे।